राधे राधे, जय श्री कृष्ण। आज मूं मिक्स दाळ अने पालक री मिक्स दाळ बणावी रही हूँ। तो मिक्स दाळ में आपणे तुअर री दाळ, सणों री दाळ, फोतरो वाली मूंग री दाळ, मोगर दाळ, अड़द री दाळ, ये सब मैं दाळ लीधी ने बे तीन पाणी थी साफ धोई परी ने पाणी घाली ने आपी साइड में परी मेलो। अने माथे प्लेट ढाक दे परी ने साइड में परी मेलो। हवे अठे आपी एक टमाटर कापी लीधु है, बे लीली मिर्च कापी लीधी है, ने आ थोड़ी लसण री चटनी है। आई आपी दाळ में नोखी है, ने अठे आ पालक साफ धोई परो ने आपी कापी लीधो है। हवे गैस माथे एक कुकर मेलियो, कुकर में आपी वघार हारू तेल मेलो। तो अठे मूं 3 टेपरी तेल मेली रही हूँ। तेल ने गरम वेवा दियो। तेल गरम हुओ तो आधी चम्मच राई नोखी है, आधी चम्मच जीरू नोखो, अने आधी चम्मच जतरी हींग नोखी है। हवे लीला मिर्च नोखी है माई, ने हवे अणमें नोखो टमाटर, ने एकदम मिक्स करो। हवे अणमें हूका मसाला घालो, तो पीसियोड़ी लाल मिर्च, हळदर थोड़ी, ने स्वाद अनुसार नमक घालो, ने बराबर मिक्स करो। हवे आ चटनी आपी घालो, लसण री चटनी है। बराबर हलावी ने हवे अणमें आ आपी पालक घालो। हवे पासी चमचा थी परी हलावो। हवे अणमें आपी दाळ धोईने मेली ती वा घालो। पाणी काढ़ियो अने दाळ माथलू ने दाळ पेला परी घालो माई ने बरोबर मसाला मिक्स परी करो। ने अने माथे 2 मिनट ढक्कन लगाए हीनवा दियो तो एकदम एक रस पू वे हारू है। तो एक वेरा पासो चमचो फेरवियो ने हवे अणमें घालो पाणी। पाणी आपणे हिसाब थी घालणो के कतरी जाड़ी राखणी है के दाळ पतली राखणी है। ने दाळ पलारी रो पाणी तो वो ही आपी माई घालियो। हवे अणमें थोड़ो वरे नमक घालो ने अणी ने आपी थोड़ी वेरा खुली उकळवा दियो। माथे ढाकणी देणू ने एकदम उकळे वन्ने पूठी आपी अने माथे ढक्कन लगावो तो उपड़े नी ने मसालो बारी नी आवे। तो अठे आप देखे सको एकदम पाणी उकळियो परो। तो हवे गैस धीमो करे परो ने आपी अने माथे ढक्कन पो लगारो ने पसे आपी गैस वधारो। और ढक्कन लगावे पो ने हवे आपी सीटी पारो तो आपणे तीन सीटी अठे लगाणी है। तो कुकर आपणे ठाडू पो हुए ने हवाई एकदम निकली है परी, तो कुकर खोलो। तो आ आपणे दाळ बणी एकदम रेडी हुई है ने केरी बणी है पारो आ दाळ। आ दाळ अतरी मस्त लागे है, एक बार आप जरूर ट्राई करजियो। आ गरमा गरम दाळ ने अने हाथी है गरम गरम रोटी, प्याज अने हाथी, नींबू ने अठे थोड़ी लीली मिर्च तरी थी तो ए एक आपणे पापड़ हेकन लीधो है ने आणी रीते आ थारी आपणे तैयार हुई है। गरम गरम आ दाळ खूब मस्त लागे। चावल हाथी खाई सको अने रोटी हाथी खाई सको, तो एक बार अणी तरीका थी आप जरूर ट्राई करजियो। ने अणी रीते वरे मळियो अगला वीडियो। तो वीडियो अच्छो लागे तो लाइक जरूर करजियो। राधे राधे, जय श्री कृष्ण।